यं यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं दीर्घकायं विकृतन्मुखं चौर्ध्वरोमं करालं पं पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं रक्तवर्णं कटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं घोषं घा घटितं घर्घरं घोरनादं कं कालपाशं धृकितं ज्वालितं कामदेहं तं दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं वदन्तं ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मापारं परं तं खं खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं चलित्वा चलितं चालितं भूमिचक्रं मं मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षे सम्पूर्णतेजं मं महान्तं कुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं भूतनाथं किलितं बालकेली प्रधानम् अम् अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरव क्षेत्रपालं खं खड्गभेदं विषममृतमयं कालं करालं छं क्षिप्रवेगं दहनं तप्त सन्दीप्यमानं हं कारनादं प्रकटितगहनं गर्जित भूमिकम्पं बं बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं सिद्धियोगं सकलगुणमखं देवं प्रसन्नं पं पद्मनाभं हरिहरमैनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं हंसयानं हपितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धाम नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धग्रहस्थं टं टङ्कारनादं त्रिदशलटं कामवर्गापहारं भ्रीं भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं इत्येवं कामयुक्तं प्रपठति नित्यं भैरवस्याष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्वेद्धि व्याघ्रसर्प हुतवः सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वानश्यन्ति दूरविपद इषिभृशं चिन्तनात् सर्वसिद्धं भैरवस्याष्टकमिदं षण्मासं यः पठे नरः स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरः यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं दीर्घकायं विकृतन्मुखं चौर्ध्वरोमं करालं पं पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं
रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घा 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 घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक् धृक् धृकितं ज्वालितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मापारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षे सम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलं कुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलि किलि किलितं बालकेलिप्रधानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरव क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषममृतमयं काले कालं करालं छं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्ते सन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितभूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमैनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं ऐं ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धाम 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रीं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं इत्येवं कामयुक्तं प्रपठति नित्यं भैरवस्याष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्वेद्धि व्याघ्रसर्प हुत्वः सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वानश्यन्ति दूरविपद इसीवृशं चिन्तनात् सर्वसिद्धं भैरवस्याष्टकमिदं षण्मासं यः पठे नरः स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरः यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतन्मुखं चौर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घा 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 घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक् धृक् धृकितं ज्वालितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं
लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वा करालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मापारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षे सम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलं कुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलि किलि किलितं बालकेलिप्रधानम् अम् अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरव क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषममृतमयं काले कालं करालं छं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्ते सन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितभूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमैनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ऐं ऐं ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धाम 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रीं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं इत्येवं कामयुक्तं प्रपठति नित्यं भैरवस्याष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्वेद्धि व्याघ्रसर्प हुतवः सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वानश्यन्ति दूरविपद इसीवृशं चिन्तनात् सर्वसिद्धं भैरवस्याष्टकमिदं षण्मासं यः पठे नरः स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरः।